सर के एक बात मतलब कि बहुत अच्छा है कि वो पुराना जो गलती रहिथे ना, ओला खतम करके मतलब नया सिरा से अच्छा से काम करे के कोशिश हमर साथ आज फिल्म के शूटिंग मा भाई के एक रोल रहिस हे, जैसे कि मैं आप मन ला वीडियो में थोड़ा से मैं दिखाया हूँ। अब पता नहीं आप मन ला दिखिस होही कि नहीं, लेकिन मैं कोशिश करे हूँ। लेकिन भाई के नाम है मोहन चौहान जी। आज भैया से गोठ बात करथन। बताओ सर। तो सबले पहली तो सबो मोर छत्तीसगढ़ के जनता मन ला नमस्कार, जय जोहार। और मैं हूँ आप मन के भाई, दोस्त और लइका मोहन चौहान। तो बहुत अच्छा लगिस आप मन से भी मिल करके, आप मन आया शूटिंग ला, आए दर्शक मन तक पहुँचात हो, ये सबसे बड़ी बात है भाई। और आप मन के चैनल के जो यही मतलब डलही ना, हाँ, तो ये जो चैनल है ना, एला आप मन सब्सक्राइब करके रख लिहा, काबर कि आज ये जो जानकारी देथे ना, हमेशा आप मन ला मिलत रही। तो और बताइए भैया जी, आप मन बतावा। तो आप नाम का है? अच्छा, ये जो अभी शूट चलत हे, वो फिल्म के नाम है वैदेही, तो जेमा मोला टोबो के किरदार मिले हे, एक कॉमेडियन हवंव। और ऐसे अब हमर शरीर वाला तो हीरो बनाबो नहीं करे कोनो, है ना? तो कॉमेडियन हन जी, बिल्कुल देखिए, अच्छा है फिल्म हा, काबर कोशिश करत हन कि अच्छा से अच्छा बने और आप मन ला अच्छा लगे। शुद्ध पारिवारिक फिल्म जेला कहे जाए, शुद्ध पारिवारिक फिल्म है। कोई मतलब कि एमा अनर्गल चीज के बातें नहीं है, जैसे कि अब का बताया जाए, आप मन खुद समझदार हव। तो जैसे कि आप मन कॉमेडी करे हो, तो कॉमेडी में कैसे ढंग से करे हो, कुछ थोड़ा बहुत बता सकते हो कि अच्छा, कुछ? अच्छा, ऐसे जानकारी देना तो मना रहिथे, लेकिन फिर भी पब्लिक मन बर मैं बताना चाहता हूँ, एमा जो मोर कैरेक्टर है अन्य फिल्म के जरिए, जैसे कि मोर और फिल्म रहिस हवय ससुराल करण खान जी के साथ में, और स्टार्टिंग होए रहिस हवय मन भैया के साथ में I love you film से। तो वो फिल्म में नॉर्मल रहेन हमन, लेकिन ये फिल्म में मोर लिए थोड़ा सा चैलेंजेस रोल है, काबर कि ऐसे सीधा बोलैया आदमी जी और तोतला बना दे हे फिल्म में, तो थोड़ा सा तो दिक्कत होवत है। बाकी कोशिश करत हन, कतना अच्छा मैं ह कर पाए हूँ, एला तो फिल्म ला देखिहा तब पता चलही। तो बहुत अच्छा लगिस भाई, काबर कि हमर इच्छा रहिथे कि हमू मन थोड़ा कुछ अच्छा कर सकन, नवा कर सकन, और ऐसे कि छत्तीसगढ़ के हर डायरेक्टर के साथ में काम करे के इच्छा हवय, काबर कि स्ट्रगलर मन बर फिल्म मिलना ही बहुत बड़ी बात होथे, है ना? तो ये फिल्म के मैं हिस्सा बने हूँ, मोला बहुत अच्छा लगत हवय और बहुत अच्छा अनुभव होवत हवय, काबर कि यहाँ बहुत बड़े बड़े दिग्गज कलाकार मन के साथ में काम करे बर मिलत हवय, जैसे कि अब पुष्पेंद्र सर हे और मार डारे मया म देख लो, ओमा के जो भी बड़े बड़े कलाकार हे, सब के सब एमा फिर से ओमन काम करत हवय, तो डर भी लगत हे, ओमन से सीखे बर भी मिलत हे और बड़ा मजा आत हे काम धन्यवाद। करे में। और तो कुछ कहना रहिसे भाई? बिल्कुल भुला दी। याद नहीं आ रहा। अभी भुला गया। अरे यार, अभी याद करके फिर से बता दे। संगवारी हो, सही में, ये बात ला जाने बर ना, अभी 2-3 दिन बाद फिर जब भाई मन आही, तो का चीज भुलाए वाला सुरता करके मोला पूछ ली। हाँ, लेकिन का चीज तेला जाने बर ना? अभी सुरता आ गे हे। ले भाई, अब मैं सुरता आ गे हे। पूछ लेथों कथे। पूछ लेथों। हाँ। हाँ, अब मैं पूछत रहे हूँ। मानिकपुरी सर के अउ एक आध ठन फिल्म आ चुके हे कि अभी ये पहला फिल्म है कि अउ भी बहुत सारे कर चुके हे? आ चुके हे, आ चुके हे, बढ़िया अनुभवी डायरेक्टर हेवय सर जी। अभी तो लगे रहिसे ना जी अनुज शर्मा सर के पिक्चर मार डारे मया में, जेमा के एक एक गाना सुपरहिट हे, फिल्म सुपरहिट हे। बहुत अच्छा लगिस पिक्चर ला देख के, तो हमर ऐसे दिल गदगद हो गे रहिसे भाई। तो ये सर के लगभग मतलब छत्तीसगढ़ में दूसरा फिल्म है। और छत्तीसगढ़ के दूसरा फिल्म है, हाँ। जैसे कि आप मन ला मानिकपुरी सर जी के बारे में पता चलिस, हाँ। दूसरा फिल्म है। और जैसे कि वो फिल्म ला जो फर्स्ट फिल्म रहिसे, वो भी बहुत ही शानदार रहिसे और बहुत ही सुंदर और पारिवारिक फिल्म। और तो ओमा ऐसे तो हमर पब्लिकली कोई गलती नहीं रहिसे, लेकिन ये पिक्चर के जो क्वालिटी हवय ना, मतलब बहुत अच्छा, मतलब बनाए के कोशिश करत हवन। और बड़े बड़े कैमरा यूज होत हे भाई, कैमरा के नामो नहीं आए हमला, भले एक्टिंग करत हवन, है ना। और बहुत सारा लाइट रथे, आँखी चकचका जाथे। ऐसे शूटिंग देखे आए करो यार सब झन। और शूटिंग देखे नहीं आता बोल, फिल्म ला देखे बिल्कुल जाए करो। और बहुत मेहनत लगथे एक पिक्चर बनाए में। और ये फिल्म हा आए बर कतक समय है, कतक दिन लग सकत है? अब येला तो मैं नहीं बता सकूं, काबर के आज शूटिंग के हमर पहला दिन है। अच्छा, आज पहला दिन है। पहला दिन है। और शूटिंग ल होए में भी लगभग 1 महीना लगही, तो अब देखो 4 महीना, 5 महीना या फिर साल भर भी लग सकत है। 2023 में ये फिल्म धूम मचाही, हाँ, धमाल मचाही। हाँ, बिल्कुल, ओमा तो हो, बिल्कुल निकल ही जाही फिल्म हा। 2023 तक इंतजार करू संगवारी हो नवा फिल्म के मानिकपुरी सर जी के। तो फिल्म के नाम है भाई? फिल्म के नाम है वैदेही। मैं नहीं बोल पाता हूँ, लेकिन भैया जरूर बोल पाते हैं। अब भले मैं तोतला हूँ भाई, लेकिन बोल डाला हूँ। बिल्कुल तो नवा नवा वीडियो देखे बर ना भाई चैनल है बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा यार, बहुत दूर दूर से आके हमन से मिलथे और आप मन तक हमर संदेश पहुंचात हे। छत्तीसगढ़ के एक एक फिल्म के बारे में आप मन ला जानकारी मिलत हे, फिल्म के साथ साथ और अन्य चीज के जैसे ब्लॉग वगैरह भी बनाथे, तो बिल्कुल बने रहिहा चैनल में, चैनल ला सब्सक्राइब कर दहा ताकि आप मन ला ना वीडियो मिलते रहे। मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।